हाँ माँ, तू तो कत्था जानत होइहा। हूँ, जानथँव थोर थोर। मोर बई ह ना शादी के पहिली मोला बड़ कत्था सुनाए। अब बड़ दिन होगे नइ सुने, सुने के मन लागत हे। चल न, तू जानत होइहा, सुना दे वा। हाँ, बेटा मन ला बला ना, तहाँ सुनाहूँ। कति हा जी, आवा तो, अम्मा हा कत्था सुनाही। चल माँ, कत्था सुनाही। चला, बइठा। हाँ, सुना। हाँ, सुना तो। हुँकारू देबे अउ। हाँ, हाँ। एक ठा गाँव मा डोकरी डोकरा रहत रहिस। अच्छा। ओमन बड़ मछी खवइया रहिस। हाँ। त बड़ दिन होगे मछी नइ खाए रहिस डोकरी हा। त डोकरा ल कथे, "हा डोकरा, जावा ना नरवा वाले कहूँ मेर ले मछी उछी धर के लानिहा। हाँ। बड़ दिन होगे नइ खाए हन। हाँ। खाए के शौक लागत हे।" त डोकरा हा, "हाँ हो" कहिस। त एक ठन जाली ल धरिस डोकरा हा। हाँ। अउ गिस। त एक ठन नरवा सही ला झोलिस मारिस। त बने कन पागे, अत्ते कन मछी। गा, गा, हाँ। तहाँ धर के आइस। हाँ। त डोकरी देखिस ना मछी ला। हाँ। ए गदगदा गे कबे। अच्छा, खुशी के मारे गदगदा खुशी के मारे। हाँ। दिल तार तार होगे डोकरी के। हाँ। तहाँ ले, हा डोकरा कहिस, डोकरी हो। हाँ। मसाला मिर्चा ह तो नइ हे, जावा न ले आनिहा दुकान ले। अच्छा। मैं ओतका ले मछी ल निमेर डारिहाँ। हाँ। त डोकरा कहिस, "हाँ हो" कहिस। त डोकरा दुकान गिस। रुक अम्मा, डोकरा दुकान गिस ना? हाँ। त मोला जात नइ बनत हे, मोला दू ठो राजश्री मंगा दे। दादा। राजश्री खाही। अउ दो गाय को चटकन। कचर कचर।